बोधे करिबाटा पाप सेथिपाई भोगु एई अभिशाप पुआ जन्म बोधे करिबाटा पाप सेथिपाई भोगु एई अभिशाप जो पुआ पाई तोर एते त्याग से पुआ कहे किए मोर बाप प्रेम को कला से निजठु निजर कथा को कला सात पर भूली गला स्नेह संपर्क भूली गला स्नेह संपर्क पुआ जन्म बोधे करिबाटा पाप सेथिपाई भोगु एई अभिशाप पुआ जन्म बोधे करिबाटा पाप सेथिपाई भोगु एई अभिशाप। अंत फाड़ी दिने जन्म दबाटा थिला कि मार पाप थिला कि मार पाप से पाप को पुण्य करिबा पाई कि परीक्षा दब कि बाप परीक्षा दब कि बाप प्रेम रे जे अंध सिए कि बुझीब बाप मारुण सिए कि सुझीब कष्ट दिए जीवन जाक कष्ट दिए जीवन जाक पुआ जन्म बोधे करिबाटा पाप सेथिपाई भोगु एई अभिशाप सबु थाई पुणी आज किछि नाही एमिति जीवन इए एमिति जीवन इए क्या हला बाबा क्या हला जे मन मारिक ना बसिकर कांदु छ काना असुविधा हला बाबा तमर काना कहबी रे बुआ सखालु बुली बुली बेल बुड़ी गला गोटे फुगा नहीं बिकबार इटा अथा हे गरी बुढ़ा बुढ़ी लोग केते चालमी पोजी नै न बाबा कैसो से बसी जा पोर कथा सुनबो सुन हेलो तो तुम मना कर दूं बाबू नहीं आवे से बोले अरे बाबू काय पैसे का काली के जुगाड़ लगा पड़े है जुना ना फ्री फोन ना कर दो जहां से अपना दुकान ठेकरा करबो तो वो सामान में इंस्पेक्शन नहीं है हां दुई की तर बाबू तो दे छोड़ के बहुत बड़ी दीदी सीधी ते वाली जा अपने देखो
ওই তো দেখি তুমি কেদিন বল করি এই আমি কোন তুই ସବୁଦିନ না করছু না আছে তো ওখানে ঘর বানাই দিয়েছে ওখানে তুই রহবো আরামসে ল্যাট্রিন হলে সব আছে তো না করে দিও তো গোল গোল করে খাবার না পৌঁছে দিও ওদের অসুবিধা নেই কি আগে দেখো যেতেবেলে ঠিক আছে এই কহলি ইদলে বল বল সব মুলা লাগি যায় খাবার মুখে দিয়ে গেলে কাহেছি আবার তা দুধ বল କରିବାଟା ପାପ ସେଥିପାଇଁ ଭୋଗୁ ଏଇ ଅଭିଶାପ আমাদের খাই যা আগে ভাত না বেরে না কা করবি বসে বস খা বস হ্যাঁ দিয়ে দাও খা হেই এটি কোন খা চলো যে কমল ছেড়ে বড় গলিতে পড়ি যে আদতে নাই নিয়মটি যে হেনকে গলে জানা হচ্ছে খা খাও না মা গড়ে যেটা খাইবো বুঝলি অন্ত ফাড়ি দিনে জনম দবাটা থিলা কি মার পাপ থিলা কি মার পাপ সে পাপକୁ পুণ্য କରିବା ପାଇଁ କି পরীক্ষা দব ভাত মুছে দিয়ে দিলে আর তোর দিকে দিয়ে দিয়ে গেলাম এড়ে ঘরতে দিয়ে লাগলে কাজ বলো ঘরতে কই জলি কাজ নিজের ফ্যামিলি সাথে জড়িয়ে রইলে কেমন লাগছে এটা নেই জানি মুই তো আগে নিজে দিয়ে খাই দিই মোর বউ বলি কি উলে দূরে রাখি নিজে ভোগে উপাসে রহি গলি কুড়িয়া হয়ে যাবে তো শান্তি রে আর চাকরি বাকরি বলাই বড় ঘরতে তার লাই বলেছে মতে भी दीजिए घर पे देखो घर उनके देश घर सुखे रही আর কেতে দিন বলছি যেতে দিন তিন তামাশা দিন না রাতি রাতে বলে কি খেলা বলা করে দিন দিয়ে জীবা বলে ভাবুছে বলে মতে ঘর খেলার প্ল্যান করে বলি হেলে যাতে ভগবান বাবা তুমি কেন রহছ কেন শুইছ जेने बेल बुड़वा हेने सुइसी बाबू एंता बुली बुली किनर दुसी गां गां खुइल खुइल फुकाटे बिकले खाबार के मिलसी नी बिकी पाले यार का करमी केन दिने भूखे भी रहबार के पड़सी पोटे भी पाई थिनी जे घरु खेदी देला मते यार बुआ बोली भी नी पचराला कि मोर छुआ माने भी मते नहीं खोजिया ले कि हे मोर संगे चलो बाबा तोर से यार कणा जीवी रे बाबू जागे तो जन्म कली से पो तो नी पचराला मुई एंता गां गां बुली करी फुका उड़ी बिकी करी जिते दिन पहुंची थी खाइनी बिकुछ फुका 10 टका गुटी फुका रे बाबू मते सब फुका दे दियो सब फुका का करू रे बाबू दियो बाबा दियो सब ने छुआ माने खेलबे तोर दियो दियो बाबा सब दियो मते सब दियो नियो 500 टका नियो और मते सब फुका दियो बाबा भंजा नी नजर उचिटिया पैसा केनता नहीं नहीं किसी कथा नहीं पैसा देबा के नहीं पड़े मु फुका नौछ तो पैसा नियो किसी कथा नहीं बाबा दियो धन्यवाद रे बाबू जोहार आगे ठीक है हाथ जोहार भल से थी बाबा निजर जत्न नेबो बाटा पाप ସେଥିପାଇଁ ଭୋଗୁ ଏଇ ଅଭିଶାପ ଯୋଉ ପୁଅ ପାଇଁ ତୋର ଏତେ ତ୍ୟାଗ ସେଇ ପୁଅ କହେ କିଏ ମୋର ବାପ ପ୍ରେମକୁ କଲା ସେ ନିଜଠୁ ନିଜର କଥାକୁ କଲା ସାତ माँ पाहो जन मोर रियल भगवान ताकू एंता दुर्व्यवहार नहीं करबा कथा মা আপা যদি বৃদ্ধা অবস্থায় ঝাড়াই বসে দেলে বেলে সফা যদি করে না বলে আমরা মরি মানে নিব বাকি যদি সফা নি করি কিনা তাঙ্কর প্রতি দুর্ব্যবহার কমা বলে তাঙ্কর মনে যেন বড় আঘাত সৃষ্টি হবা সেটা হচ্ছে সবকন বড় পাপ হেতিলাই মা আপা সবলে ভালসে রাখবার কথা আর আমার ভিডিও যদি আপনাদের ভালো লাগে
লাইক কমেন্ট আর সাবস্ক্রাইব করবার নি ভুলবে। জোহার, জয় জয় বসন্ত। বসন্ত।